अक्कुन वीर बुधु भगत अमर शहीद आस गही एड़पा बरचकादम और अक्कुन एम सरना एड़पा गही अगुवाई नू माल्यार्पण नना लगदम, एम आशीर्वाद होअदम शक्तिशाली नलख नना लगदम। जय अमर शहीद। इसको लेके चाहिए वहाँ। तुमने बाद में आओ। हाँ। जूता निकाले। जूता निकाले। हाँ, हाँ, हाँ। घर वाला, अभी हम लोग गोला रहा है, हम लोग क्या करते, नहीं करते हैं। नहीं। जय सरना। एम इन्ना अमर शहीद वीर बुधु बाबस गही एड़पा नू बरचकादम, दवले से आशीर्वाद होआ गे, जो कि सिलागाय गही जो प्रसिद्धि रई, अदिन होरमर अख़आ लगदर। इन्ना 17 फरवरी 2026 गही दव बेड़ा नू इसन एम ईरकम, इसन एम ईस गही धाड़ खतरकी रहचा बअर की ए तेंगनर और ईर एड़पा परिवार ता आलर हिकनर। निंग्है एन्देर नामे निंग्है? अंजुन। और निंग्है एन्देर नामे आयो? उल्लास देवी। हाँ, तो ईर गही जो वंशज दिम रहचस और आस ही ख़द्द देश गही, समाज गही, ख़ोंड़हा गही, धर्म गही, ख़ल्ल उखड़ी गही रक्षा सुरक्षा गही नलख नंजस। आस गही इन्ना जय जयकार गोट्टे दुनिया मनाली। आर गही एड़पा नू बरचकादम, अक्कुन थोसना झंडा नू अम्म चिआ लगदम। जय अमर शहीद वीर बुधु बाबा। एमा गे होरमाम गे निंग्है लेखम शक्तिशाली नलख नना गे शक्ति चिके। जय अमर शहीद वीर बुधु बाबा। जय अमर शहीद वीर बुधु बाबा। जय अमर शहीद वीर बुधु बाबा। ओन्ता चा, ओन्ता चा, अम्मा गुट्ठिन ओन्ता चा। चल बोल पहले। ते एम अक्कुन सरना एड़पा गही जितना आयो बाबा गर रअदर होरमा मिलजुल के एम अमर शहीद वीर बुधु बाबस गही जयंती गही सुअवसर नू एम एड़पन बरचकादम और ईर गही परिवार तर गने हूँ भेंट नंजकम और अक्कुन बढ़िया से एम आस गही दर्शन ननर की ओन्टा इसन आस गही याद नू भजन पाड़र लगदम। तो सरना एड़पा गही अगुवाई ती ओन्टा भजन पाड़ो। तो इसन आस गही कुक्को खतरकी रहचा और धाड़ रई केरा टीको टुंगरी नू। इसन एम दर्शन ननर की माल्यार्पण नंजकर का अक्कुन बढ़िया से दर्शन और शक्ति होआ लगदम। हाँ, अलगा। ठेकवा, उधर ठेकवा। वो ये से थोड़ा, ये से थोड़ा, ये जल। अन्ने मला, अन्ने मला ठेकवा, अन्ने खुटा। हाँ, हाँ, दगा। हाँ, दगा को दगा दे। दगनुम, दगनुम। आ चलना और दगनुम कला। अच्छा, अच्छा। सला, दगा तो। माचिस कहाँ रे? माचिस रही। दगा ठेका, ठेका साइड मन्नुम कला। ये अन्ने चेकिंग कौन ला हो? माचिस, माचिस हो रहा है। अरे माझी नू दगा आसे। मा धरे तो माझी नू दगा। नतगो, नतगो। चलिए, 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 रास्ता पकड़ के। माने जगह हो के का नाम है?